राजधानी रायपुर ले खबर आवत हे, जिहां राजभवन अउ सरकार म टकराव ऊपर सीएम भूपेश बघेल के बयान आगू आए हे। संविधान म सबो के अधिकार, दायित्व अउ कर्तव्य तय हे, ये बात कहे हे सीएम भूपेश बघेल। साथ म एहू कहे हे कि हमर सरकार ओही सीमा म काम करत हे। पाछू 48 घंटा म गरमाए हुए हे राजभवन मसला म प्रदेश के राजनीति। तो बता दन कि पहिली गृह विभाग के बैठक, फिर ओकर बाद सेक्रेटरी के नियुक्ति। 24 घंटा म दू प्रकरण के बाद राजभवन अउ सरकार के बीच टकराव ल जोड़ के देखे जावत हे। आज मुख्यमंत्री ह राजभवन म टकराव के बात ल सिरा से खारिज करे हे। ओमन राजभवन अउ सरकार के बीच कोई भी टकराव नहीं होए के बात कहे हे। साथ ही ये कहे हे कि सरकार अपन दायरा म रहि के काम करत हे। तो मरवाही रवाना होए ले पहिली पत्रकार मन ले बातचीत करत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल के जो बयान आए हे, वो आप मन ल बतावत हन। जी हां, उमन कहे हे कि विवाद या टकराव जैसे कोनो बात नहीं हे, लेकिन सबो अपन दायित्व, कर्तव्य अउ अधिकार के तहत काम करत हे अउ ओही दायरा म रहि के हमरो सरकार ह काम करत हे। उहें, राजभवन म लगातार होवत समीक्षा बैठक ल लेके सीएम भूपेश बघेल के कहना हे कि कहां कोन सीमा ले बाहिर जावत हे, ये कोन जावत हे, एकर विवेचना प्रदेश के जो प्रबुद्ध जनता हे, वो तय करही। आप मन ल बता दन कि क्वारंटीन बता के राजभवन म गृह विभाग के बैठक म नहीं जाए और फिर देर शाम के राजभवन सचिव सोनमणि बोरा ल हटाए के मुद्दा म पाछू 2 दिन ले प्रदेश के राजनीति ह गरम हे। जिहां बीजेपी ह एला संवैधानिक संकट के बात बतावत हे, तो उहें कांग्रेस एला बेवजह तूल देहे के मसला बतावत हे। अउ ये मसला म आज पहली बार मुख्यमंत्री भूपेश बघेल के बयान ह आगू आए हे। तो राजधानी रायपुर ले आप मन ल खबर बताथन, जिहां राजभवन अउ सरकार म टकराव के बीच भूपेश बघेल के बयान आगू आए हे। उमन कहे हे कि संविधान म सबो के अधिकार, दायित्व अउ कर्तव्य तय हे। हमर सरकार ओही सीमा म काम करत हे। चूंकि पाछू 48 घंटा म प्रदेश के राजनीति ह गरमा हे, राजभवन अउ सरकार के बीच टकराव के बात लगातार बोले जात हे। यही बात ल देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल मरवाही उपचुनाव के तैयारी म जावत बेरा पत्रकार मन ले चर्चा करत हुए ये बात ल कहे हे।